संगवारी हो, देखो भैया देश की सेवा करके वापस लौटे, तो कुछ दो शब्द बोलवाना चाहत हूँ भैया से। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। और ठंडी के दिन आ चुके हैं, आप मन की तरफ कैसे है ठंड है, बताना कमेंट में। ये तरफ ज़्यादा ठंड नहीं है, बस थोड़ा थोड़ा ठंड है। और यही दिन में हमन जगन्नाथपुरी गे रहेन पिछले साल, बहुत मज़ा आ रहिस हे। आप मन अगर ओखर वीडियो नहीं देखे हो, जाके देख सकत हो, ये चैनल में अपलोड हो चुके हैं, है ना। पीछे एक साल पहले के जगन्नाथपुरी में बहुत इंजॉय करे रहेन, बहुत मज़ा आ रहिस हे। और बोलबे ना तो अधिकतर यही दिन हरे जगन्नाथपुरी जाए के, बहुत अच्छा लगथे। तो चलो फिर आज के ब्लॉग कंटिन्यू करथन, है ना। मैं थोड़ा सा बाहर निकले रहे हूँ, काबर कि अभी पूजा होवत हे और चाय भी बनत हे। तो चलो फिर आज के ब्लॉग ला शुरुआत करथन। तो संगवारी हो, अभी बजत हे 12:30 और खाना पीना हो चुके हे सब कोई के। रोटी चावल एक साथ खा लेथे सब कोई, है ना। एक पापा बस बचे हे, वो अभी कुछ काम करत हे, बिजी हे, तो अभी नहीं खाना खाए हुआ। हमन सब कोई खा डले हन। तो मैं सोचत हूँ आज कि साड़ी मन बहुत सारे इकट्ठा हो गए, तेखर फाल पिको कर देतेन घर के। तो मैं और मम्मी दोनों झन मिल के करबो। दिवाली के साड़ी मन में भी फाल पिको नहीं होए अभी तक। तुरंत लइस हे, का बोलथे, नरक चतुर्दशी के दिन, फिर लक्ष्मी पूजा के दिन पहन ले, तो ओला नहीं कर पाए। दुकान मन भी सब भीड़ भाड़ चलत रहिस हे और दिवाली के बाद बंद हो गई रहिस हे, तेखर वजह से फाल भी नहीं मंगा पाए। तो फाल पिको कर लेथन, है ना। तो चलो संगवारी हो, थोड़ा देर के बाद में मिलता हूँ मैं आप मन से। अभी खाना खाहूँ तो थोड़ा से बैठे हूँ, ओखर बाद तहन अपन काम में लग जबो। संगवारी हो, हमर मोहल्ला में अंकल जी आर्मी रहिस हे, ओखर रिटायरमेंट हो गए, तेखर खुशी में देखो कितना उत्सव मनात हे पूरा मोहल्ला वासी मन। चलो दिखात हूँ अपन बैक कैमरा। ये देखो, बाजा गाजा के साथ में स्वागत करत हे अंकल जी के। कोई बात नहीं, वेलकम है। नहीं, कोई बात नहीं, नहीं, कोई नहीं, नहीं लगता। हाँ जी, हाँ जी। तो संगवारी हो, देखो भैया देश की सेवा करके वापस लौटे, तो कुछ दो शब्द बोलवाना चाहत हूँ मैं भैया से। बोलो भैया, देश के लिए। मैं पहले बोलता हूँ बेटा, उसके बाद। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। अंकल जी बोलत हे कि महूँ बोलना चाहत हूँ करके, तो बिल्कुल। आज अशोक का मतलब सेवानिवृत्ति हो करके यहाँ पे आए हैं। वो माता पिता बहुत धन्य हैं जिनके संतान देश के लिए मतलब कुछ कर मरने के लिए तैयार जो रहते हैं, ऐसे सुपुत्र को पा करके उनके माता पिता धन्य हैं तथा हम लोग भी धन्य हैं जो हमारे पुत्र जो है देश की रक्षा के लिए, हम लोगों की रक्षा के लिए बॉर्डर। तो मैं बहुत बहुत अशोक को धन्यवाद देता हूँ कि बेटा अपने कार्य को बहुत ही मैं अशोक से कहना चाहता हूँ कि बेटा, आपने जो अनुभव मतलब किया वहाँ पे जा कर के, तो इसको थोड़ा सा आप व्यक्त कीजिए इन लोगों के सामने। अनुभव तो वही है, भारत माता की सेवा के साथ साथ अपनी पेट के सेवा किया है। लेकिन आने के बाद ऐसा नहीं कि मैं देश का सिपाही नहीं हूँ। कल भी मेरे को बुलाया या आज भी 1 घंटे बाद बोलेगा आ जा, मैं भी जाने के लिए तत्पर हूँ। बस यही है, भारत माता की जय। हाँ, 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 आपकी मतलब सेवा, आपके प्रेम जो है इसको प्रेरणा दिए, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद के पात्र हैं आप लोग। ठीक है। तो संगवारी हो, अभी मैं आ गे हूँ घर। अइसने चल रहेन, बाजा बजिस, आवाज सुनाई दिस, तो हमन खेते खेत चल रहेन, रोड में तक नहीं गे रहेन, है ना। यहाँ पे भैया हमर मोहल्ला के दामाद हरे, तो आर्मी में रहिस हे, रिटायर होके वापस आइस हे, तो ओखर स्वागत करिस हे, सब कोई ह मान सम्मान करिस हे। शादी से पहले ही आर्मी में रहिस हे भैया ह, और भाभी के त्याग तपस्या मायने रखथे बहुत ज्यादा, काबर कि जेन आर्मी के वाइफ रहिथे ना, वही जानथे कि का होथे, है ना, त्याग तपस्या बलिदान। तो बहुत अच्छा भी लगिस हे देश के सेवा करके भैया वापस आइस हे। अउ मोला तो पता नहीं है कितना साल के रहिथे, का रहिथे तेन ह। बहुत अच्छा लगिस, हमन भी सब कोई शामिल होएन, भेंट वेंट करे बर लेगे नहीं रहे, लेकिन बाद में भेजवाइस मम्मी ह साड़ी, पैंट, शर्ट, नारियल, तो फिर भेंट करके आए हन। तो बस आज के ब्लॉग ला कंटिन्यू करथन। चलो फिर संगवारी हो, अभी हो गए शाम के समय 5:30। मम्मी मैं टहले बर जाथन, बाबू अभीच्चे सोइस हे। दिन भर आज हमन इतना रील्स बनाए हन, आप मन इंस्टाग्राम में जाके देख सकत हो, यूट्यूब में भी अपलोड होही। और मैं अभी खात हूँ सौंफ, चाय पिए हूँ तेकर सेती। चलो टहल का। तार लपटा गे रिहिस। तार लपटा गे रिहिस। ये मार्केट लगथे यहाँ पे। और एक चीज खुशखबरी, गुपचुप के दुकान भी लगथे यही पास। वो देखो यहाँ से दिखत हे, डेवलप होवत हे अभी यहाँ पास भी धीरे धीरे। अब हमन ला सब्जी ले बर उती जाए नी लगे, मार्केट में ही मिल जाथे। तो हमर घर के पास भी मार्केट बन चुके हे, सब्जी और गुपचुप के दुकान लगे हे। दोनों एक के भाई, ई भैया के हरे, विजय गुपचुप सेंटर। हमन अभी एती बर जाबो टहले बर। चलो, बहुत दिन बाद हमन शाम को टहले बर निकलत हन, काबर कि अब ऑटो ऑटो नहीं लगे, अतका पास में जात हन। ऑटो नहीं लगे। रिक्शा वाले पीछू पीछू आत हे, ई रिक्शा वाले। संगवारी हो, हफर गे। आज के फुल इवनिंग वॉक हो गे। अभी चलते चलत हन, वापस जाबो फिर थोड़ा देर में, थोड़ा सा आगे जाए के बाद। तो चलो, ब्लॉग में कंटिन्यू बने रहो आप मन ह। संगवारी हो, ये देखो, हमर घर के पास में नया गुपचुप के दुकान खुले हे, है ना? समझ लो, खाए लाए हन। रोज आथन हमन ह शाम शाम के। देखो, गुपचुप बनात हे गुड़िया ह। अउ इतना झन कस्टमर हे, अउ साथ में हमू मन आहन गुपचुप खाए के लिए, है ना? एक दिन अउ खा चुके हन घर में ले जाके, लेकिन आज फिर से आहन। अच्छा लगिस हे, टेस्ट बहुत अच्छा बनाथे। तो देखो, नाम पढ़ लो, जस्ट हमर घर के सामने वाले रोड में, ये हरे रोड, ये हा, और यहाँ पे गुपचुप ठेला और इधर सब्जी भी मिलथे। ऐसे नान कटोरी में कोई पोहा खाथे? तो क्या हुआ था मेरे? हमन प्लेट में खाए न अतका अतका। हमर ब्लॉग नहीं बनाइस हे, बड़े ब्लॉगर हैं, लेकिन मैं बनात हूँ। मैं बाबू के साथ रहे हूँ ना। ये कोई तरीका है ना? ना, दतकी बड़ प्लेट में खा। सारा है जी, बहुत का बहुत सारा? अरे, बड़े वाले प्लेट में खा, भले थोड़ा से खा। मोर के मतलब ये। काबर था? नहीं, मोला ये वाले प्लेट बहुत ज्यादा पसंद है ना, तो मोला लगिस आज पर्सनली इही खाए के मन लगिस हे। ते पर्सनली मतलब का? हैं? आज बर मोला इही खाए के मन लगिस संगवारी हो, तेकर सेती इही निकाले। मोला नहीं दे सकस? नहीं, नहीं खाओ तो जूठा जा। हाँ, ले ठीक है। तो संगवारी हो, हमर आज के जो ब्लॉग रहिस ना, ओहा एक फौजी के ऊपर रहिस हे। मोला उम्मीद है कि आप मन ला पसंद आए होही। एक फौजी कैसे अपन लाइफ में आगे बढ़थे, कैसे अपन ड्यूटी निभाथे और अपन फैमिली छोड़ के कैसे रहिथे। और दीदी के भी बहुत बड़े त्याग रहिस हे, त्याग, प्रेम, तपस्या बोल सकत हन, है ना? तो बहुत अच्छा लगिस हे। तो मोला लगिस कि वीडियो ला आप मन तक शेयर करना चाहिए करके, तो बस यही कारण से शेयर करे हूँ संगवारी हो। मोला उम्मीद है आप मन ला पसंद आए होही। अगर पसंद आए होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। तो चलो फिर मिलता हूँ नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।